लग गे का? त फट गे एकर कपड़ा ह। कपड़ा फटत ले मेहनत करत न। ए जगह लगे टाका। और जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के दिव्या यादव, मोर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। त संगवारी हो, आज मैं फिर आ गे हूँ आप मन के बीच एक नया व्लॉग वीडियो के साथ। तो चलो फिर करथन मोर व्लॉग वीडियो के शुरुआत। और शुरुआत करे से पहले संगवारी हो, जेन भाई बहनी मन मोर चैनल में नया आए हो, ते मन चैनल ला जाके सब्सक्राइब कर दू, और वीडियो अच्छा लगही त लाइक, कमेंट, सब्सक्राइब, शेयर करे बर झन भुलाओ संगवारी हो। त संगवारी हो, अभी दोपहर के बजत हेवय 1:30, है ना, मतलब 1 बज के 30 मिनट हो चुके हे और अपन व्लॉगिंग के शुरुआत अभी करत हूँ दोपहर में मैं ह। और देखो, इतना तेज धूप हे संगवारी हो, हल्दी सुखाए हुए ओकर। और एती बच्चा पार्टी मन देखत हे टीवी, देखो। और हमर भांची हा गर्मी के छुट्टी मनाए बर आए हे अपन नानी गांव। और ये पढ़ंता पढ़त हे गर्मी के छुट्टी में, देखो एकर पट्टी, एकर टाका आज निकलने वाला हे संगवारी हो, आजकल में निकल जाही, काबर कि आज 5-6 दिन हो चुके हेवय। तेला फिर से लेके जाबो डॉक्टर के पास, एकर टाका ल निकलवाए बर। और आज हरे संडे संगवारी हो, लेकिन संडे को भी घर में कोई नहीं है, सब झन अपन अपन काम में गे हेवय। और अपन के भैया जी भी दुकान गे हेवय, काबर कि एक मतलब ऑर्डर है, ओला कंप्लीट करके भेजना है। कुछ डिस्प्ले हरे शायद, या भट्टी हरे, पता नहीं, जो भी है, मतलब ऑर्डर आ है तो ओला भेजना है, जरूरी हेवय, तो आज गे हेवय ओकरे बर ओहा। तो चलो फिर बने रहो व्लॉग में कंटिन्यू संगवारी हो। त संगवारी हो, आप मन के भैया जी आ चुके हैं, देखो शॉप से, और लेके आ हेवय, का लेके आ हे, का लेके आ हे ऋषभ? समोसा। समोसा लेके आ हे चिल्हर पार्टी मन बर। ये देखो, समोसा कोन खाही? मैं खात हों। अउ ते हा? समोसा, समोसा। तो संगवारी हो, काम वाम करके आ चुके हैं। देखो, संडे के दिन भी काम रहिथे। अउ का भेजे आज? आज हमन बनाए हन गैस चूल्हा स्टील में। अच्छा। आज मोला भेजना रहिस हे बलौदा बाजार। गाड़ी भी आ रहिस हे, लेकिन गाड़ी आ रही टाटी बंद हे। त नहीं भेजे? वही चक्कर में नहीं भेज पाया यार। अच्छा, त कल जाही, समझ जा। कल ट्रांसपोर्ट में डाले लगी। त संगवारी हो, काम वाम करके आ चुके हे, त अभी पेट पूजा करही, काबर कि काम तो हो चुके हे, त पेट हो गे खाली, त ओला भरे भी लगही। कपड़ा चिरा गे रे बाबा। ये तो दा फट गे एकर कपड़ा ह, हाथ रे, लग गे का? नहीं। कामा फटे? भट्टी में ऐसे ये करत रहे, गैस चूल्हा। ऐसे करो, चल रखी चिरा गे। कपड़ा फटत ले मेहनत करत मतलब। आज मेहनत करेंगे तभी तो कल ऐश करेंगे, कैसे रे बाबू? आज संगवारी हो, मामा और भांची दोनों झन खाए बर बैठ गे समोसा। तो अभी मैं खाना खा रहे हूँ, ओकर वजह से मैं नहीं खात हूँ, तो ये मन तीनों झन बैठे हैं संगवारी हो। संगवारी हो, अभी बज चुके हैं 4:30 और ये रहे मैगी। तो एकर मन के डिमांड है संगवारी हो मैगी बनवाए के, है ना? तो चलो डिमांड ला पूरा किया जाए, मैगी बनाता हूँ अभी शाम को, काबर कि खाना गर्मी में खिलाए नहीं जाता, तब कुछ कुछ बनाए बोला थे। तो चलो फिर मैगी बनाथन और ये मैगी हेवय संगवारी हो, छह पैकेट मैगी दिखे रहे। तो चलो फिर बने रहो व्लॉग में कंटिन्यू। कहाँ है ऋषभ? खोज। कहाँ है ता? ऋषभ, कहाँ है? नहीं है किचन में तो मेरे हैं। बता कहाँ? संगवारी हो, ऋषभ ला खोजत हे ओकर पापा ह। ऋषभ ह लुका हे, कति लुका हे, तेला मैं बस जानत हूँ और कोई नहीं जानत हे। कहाँ है बता ना? नहीं है किचन में, नहीं है। एमन दोनों झन खोजत ऋषभ ला। एधेच नहीं है किचन में, देख ले। संगवारी हो, मैं जानत हूँ कहाँ है, ते नहीं जानत हे। तो फाइनली मिल गे ऋषभ हा, देखो। ए, कच्चा नहीं खा, मैं बनात हूँ, तहन खाबे कच्चा। तो संगवारी हो, अभी हो चुके हैं शाम को 6:30 और ये मन खावत हे खउआ, देखो इधर। वो किस किसने याद किया है? तो संगवारी हो, अभी खाना पीना बनाहूँ मैं हा, तो बने रहो व्लॉग में कंटिन्यू। संगवारी हो, खाना वाना बना लूँ, ओकर बाद मिलूँ आप मन से मैं हा। संगवारी हो, सुबह सुबह के बेरा हे, त सब झन ला गुड मॉर्निंग। और अभी बजत हे 9 संगवारी हो। और संगवारी हो, एती ऋषभ ह नहा ले हेवय, देखो, और ओकर पट्टी निकल चुके हे। देखो संगवारी हो, एमन ना टाका लगे रहिस, दिखा ऋषभ। ये देखो, ये जगह लगे रहिस टाका और ठीक हो गे हेवय। पूरा जितना गड्ढा टाइप से हो रहिस ना, पूरा भर चुके हेवय। टाका लगिस तो जल्दी, और ऐसे नहीं लगतिस त फिर बहुत दिन तक टाइम लगतिस ओला भरे में। तो चलो संगवारी हो, ओला खाना वाना खिलाथंव ओकर बाद। त संगवारी हो, ये रहे एकर खाना और ये रहे बड़ी, बड़ी एला बहुत पसंद हे। तो चलो ऋषभ खाही खाना। ए ऋषभ, ऋषभ, ए ले, चल खा बड़ी आलू के सब्जी। अपन पिछले साल के बर्थडे वाला कपड़ा ल पहिने संगवारी हो। देखो, एकर बर्थडे अभी आने वाला है बहुत जल्दी।